भाई, तेरी खातर रोटी पोण आली ल्याणी पड़ेगी। बेटा, बीरबानी बिना कोई घर बासा नहीं होता। तो बाबू, इस उम्र में ब्याह करवाना ठीक लागेगा के? अरे मेरी नहीं, मेरे बाप, थारी दोनुआं के ब्याह की जिक्र कर रहा सूं मैं। मेरा दिमाग चल गया। भाई भाई का कर ले, मेरे कानी ना देखो भाई नू। हाँ भाई, क्यों? बाबू रुको, छोड़ो, जा तू, मैं मैगी बना के ल्याऊं तेरी, बैठ जा भीतर। हाँ। मैगी अर चा, मैगी अर चा, तीसरी चीज नहीं आती। छोरे ने देख लिए के सहारे क्या कती। बाबू, देखो, मेरी हिम्मत तो कोनी थारे स्यामी बोलण की, और मैं बोल भी नहीं सकता, लेकिन फिर भी या चीज मैं नहीं खोलूंगा ना आज, तो शायद जिंदगी भर तम भरम में ही रह जाओगे। भरम में? इसी के बात सै बेटा, मन्ने खोल के बता, आखिर बाप सूं तेरा। बोल भी लो इब कुछ, कितनी देर होगी मन्ने बैठे ने। विक्की, मैं आप ते बोलण लाग रही हूँ। पता है यार मन्ने, मेरे ते बोलण लाग रही है। अरे तू रोज की रोज के इस कैफे में ल्याके बिठा देवे यार। तन्ने बेरा है ना, मन्ने खुली हवा पसंद है, मन्ने पार्क में जाणा है, तेरे साथ हांडणा है। सही बात है काजल। यार, मैं तेरे साथ घूमणा चाहूँ हूँ, दुनिया देखणा चाहूँ हूँ। काजल, तन्ने तो कह दी कि तू घूमणा चाहो है, तन्ने खुली हवा पसंद है, पर मैं तो भीतर तै घुट घुट के मरण लाग रहा हूँ। मेरे बारे में तो सोच यार एक बार। अर मन्ने सांस आवे जरूर है, पर हर सांस पे मन्ने नू लागे है कि इस जिंदगी ते बढ़िया तो तू मर जा ना, तो सही हो। विक्की, के बोलण लाग रहा है? मर जा? ठीक तो है ना सब? घर सब ठीक है? कुछ ठीक कोनी काजल। यार, मेरी लाइफ में यार पता नहीं क्यों एकदम तूफान सा आ जाए है यार, और मैं उस चीज ने संभाल कोनी पाता यार काजल। यार, मैं हूं ना, तू क्यों इतनी टेंशन ले रहा है? मेरे ते बता, के बात है? तेरे ते बताऊंगा ना, तो तेरे पैरां नीचे ते जमीन निकल जाएगी। और काजल, मेरे ते पहले तू मरण भाजेगी। यार, के बेवकूफ वाली बात करण लाग रहा है? मैं तेरे धोरे रही, तू मेरे धोरे रहा, और के चाहिए? यही तो बात है यार, आज जो होया है ना, बस पूछे ना, उसके बाद ना तो तू मेरे साथ रहेगी, ना मैं तेरे साथ रहूंगा। सुन, आज तो तन्ने या बात बोल दी है, जे आज के बाद तेरे मुंह पे या बात आ गई ना, तो पहला तो तन्ने मारूंगी और फिर मैं मरूंगी। सुन मेरी बात, सवेरे है ना घर ने बाबू आया ना। बाबू, मैं नू कहूं था, मैं एक छोरी तै प्यार करूं। प्यार करूं हूं? अरे, किसी बात करण लाग रहा मेरा बेटा? म्हारे खानदान में ये प्यार और मोहब्बत ना तो आज तक कदे किसी ने करी, अर ना तू करिए। अरे भाई, एक बात बता, मेरे संस्कारां में के कमी रह गई थी जो आज तू मेरे आगे खड़ा होकर आंख्यां में आंख घाल के और तू ये बात करण लाग रहा सै, हैं? बाबू, मैं नू कोनी कहता थारे संस्कार खराब थे, पर बाबू एक बात बताओ, जिस छोरी ने मैं जानता नहीं, जिस तै मैं कदे मिला नहीं, जिस तै मैंने बात नहीं करी, मैं उसके गैल मेरा घर किस तरह बसा लूंगा? अरे बेटा, एक बात बता, तेरी माँ मन्ने जाण्या करती, मैं तेरी माँ ने जाण्या करता? अब भाई, बड्डे के हिसाब तै होया करे रिश्ते, अर हम तेरे तै बड्डे सां, जो फैसला लेंगे औलाद की खातर, वो गलत नहीं लेंगे। हम तेरा भविष्य देख के, अरे बेटा, तन्ने देख्या के सही बे, हैं? बाबू, वो टाइम अलग था, इब टाइम अलग है। बेटा, ये कोई अलग टाइम ना होते, माँ बाप की इज्जत करनी या पहले भी करया करते और आज भी करे है। ये झूठी और खोखली और थोथी बात होया करे निरी, हम बड्डे हो रहे हैं, जवान हो रहे हैं, पढ़े लिखे हो रहे हैं, जिंदगी के फैसले हम आप ले लेंगे। अरे फिर माँ बाप की क्या जरूरत है? मरया मान लो हमने, ता दो घर ते बाहर, के कमी है? बेटा, जब थारी माँ मरी ना, अरे ओड ओड थे रे तम, ओड ओड। मन्ने तम माँ बन के भी पाले हो, बाप बाप नहीं। मन्ने दूसरा ब्याह नहीं कराया, कदे मेरा प्यार बट जा, थारी खातर कदे मेरे लाड में को कमी आ जा। और तू, तू भी इसी बात करण लाग रहा है। अरे तेरे मुंह तै या बात सुणन तै पहला मैं मर क्यों ना गया, या धरती पाट क्यों ना गई, और इसमें मैं समा क्यों ना गया? हैं? बात सुन ले बेटा, कान खोल के, ध्यान तै। मन्ने अपनी जबान दे रखी सै मेरे ती, अर मैं देखण चाहूँ रिश्ता, अर दोनों का गेल देखूंगा। अर जै तम रिश्ते ने नाट गए हो ना, अर तब बात सुन ले बेटा, कै ते तेरे जीवन में वा छोरी रहगी, अर कै तेरा यो बाप रहगा। उसने अपणावे, अर तो मन्ने ठुकरा दिए, अर मन्ने चाहवे, अर तो उसने ठुकरा दिए। फैसला तेरे हाथ में है। एक बात होगी, एक बना खा लो भाई अपनी। बाबू, के करूं मैं? मैं तो तन्ने इसी जगह ल्याके खड़ा कर दिया, ना उरे नै रह सकता, ना उरे नै। तन्ने मैं छोड़ नहीं सकता, क्योंकि तन्ने मेरी जिंदगी में बाबू चार चांद लगाए हैं, मेरी जिंदगी में ओड़ बड़ा करया मैं तन्ने, उरे तक ल्याया तू मन्ने। अरे बाबू, उसके बिना मेरी जिंदगी अधूरी है। अच्छा, तो मतलब तू मन्ने न्यू बताण आया है कि तू किसे और गेल ब्याह करेगा? विक्की, विक्की, मेरी गेला रिलेशनशिप का के होया? इतने साल हो गए तन्ने मेरी गेला, वे कसम, वे वादे, वे घूमना, वो फिरना, सब भूल गया तू। एक बार मेरे बारे में तो सोच लेता, अपनी अपनी खुशी दिखी क्या तन्ने? इब कित गई मैं, इतने साल का रिलेशन? यार, मैं के करूं, मन्ने नू बता। मैं मेरे बाबू ने छोड़ दूं, कह दूं उसने मर जा तू, या मैं तन्ने छोड़ दूं? हाँ, कहण तो लाग रहा मन्ने, मैं मर जाऊं। किसी बात करे काजल यार, तेरे बिना मेरा क्या होगा, नू तो सोच ले एक बार। कित जाऊंगा मैं, कित बड़ूंगा यार? तन्ने नू बेरा ना, मेरी जिंदगी तेरे कारण तो है यार। तू है तो मैं हूँ, तू नहीं है तो मेरे धोरै कुछ भी नहीं है। जे तेरे खातर मैं जरूरी होती ना विक्की, अपना रिश्ता इतना भी मायने रखता, तो तू अपनी जिंदगी में किसे और ने ल्याण की सोचे भी ना ए, अर ना तेरे बाबू ने रिश्ते की हाँ करे। अगर तू मन्ने जरूरी नहीं होती ना काजल, तो मैं उरे कोनी बैठा होता तेरे धोरै। उरे नहीं बैठे होता? विक्की, तू उरे बैठा क्यों है? इस मारी के मैं उठ के चली जाऊं, या इस मारी के मैं रो रो पागल हो जाऊं, या इस मारी के मैं अपनी जिंदगी खराब कर लूं? किस मारी बैठा है तू रे? काजल, किसी बात करे यार तू? ओए, चुप हो, रो ना। देख, तू मेरे ते प्यार करे है ना? मैं तेरे ते खुद ते भी ज्यादा प्यार करूं विक्की। मैं तेरे ते प्यार करूं ना? तन्ने विश्वास है ना इस बात का? तो कोई बात कोनी यार, आपां मिलके कुछ ना कुछ सॉल्यूशन कर लेंगे दोनों। पक्का? किसी बात करे है यार, तन्ने बेरा है ना? उरे बस तू है, और कोई उरे जगह नहीं ले सकता। सोची मत और किसे ने ल्याण की। अरे सुन, कोई बात कोनी यार, बाबू ब्याह करे ना उसके गैल, कर लेने दे ब्याह। पर मैं नहीं चाहूंगा तो मेरे साथ क्या कर सकेगा वा? मैं चाहूंगा जब तो कुछ होगा। मैं वादा करूं तेरे सिर पर हाथ धर के, जिंदगी में कदे भी वा मेरी लुगाई जरूर बनेगी, पर उसने मैं एक पति का दर्जा कोन दूं। हाँ, चलो ठीक है, मैं घर पे पहुंच गई, आपसे बाद में बात करती हूँ। ठीक है, बाय। माँ, माँ, आ गई मैं। आ गई। आए, तू फिर आज यो परान पहर के गई है कॉलेज में। एक कुछ तो शर्म कर ले बेटी, तेरे सिर पर बाप कोनी। न्यू कहेंगे, बाप मरदे बेटी खुली छोड़ दी। अरे मन करे ना वो पहरे है, जी में आवे जड़े जावे है। अरे मेरा तो मरण हो गया। माँ, तू छोटा मन क्यां ती करे है कि मैं एकली छोरी हूँ गाम में जो जींस पहरे है या जिसका बाप नहीं होंदा? के बाहर ना आते जाते अर के अपनी मर्जी का ओढ़ते पहरते नहीं? बेटी, जाया तो करें, फिर जिसके सिर पे बाप ना होंदा ना, दुनिया आळ्यां ते बच बच के चालणा पड़े उसने। माँ, तू के कहना चाहवे है? मैं बाहर आना जाना छोड़ दूं के? कॉलेज में नहीं जाऊं के मैं? कॉलेज में जा बेटी, फिर हिसाब सिर जा। ए माँ, तन्ने ये तो कही थी कि तन्ने पढ़ लिख के कुछ दुनिया ते बन के दिखाना है, फिर इब दुनिया के हिसाब ते तो रहना ही पड़ेगा ना, सारे तौर तरीके अपनाने भी पड़ेंगे, बाहर भी आना जाना पड़ेगा, सारा काम होगा माँ। हाँ बेटी, न्यू तो मन्ने बेरा तू समझदार हो रही है, फिर अपना ध्यान राखिए और रोटी खा ले, जा भीतर जाके। के करूं, आजकल के बालक मनमानी करे सैं, पहरेंगे पैंट पुंट तो मानने भी कोनी। लो, चा ले लो। खड़ी हो, खड़ी हो। के गई थी मंदिर तै? मेरे जड़ मां के ना बैठी है, किस तै पूछ के बैठी है? तो फिर बैठी ए तो होंगी, इसा के जुल्म हो गया? मेरी बात सुन ले कान खोल के, हजार बार समझा लिया, बार बार नहीं समझाऊंगा। जठे मैं बैठा हूँ, उठे आके ना बैठा कर, और खासकर मेरा बेड पे तो कद्दे भी ना बैठिए। सारी हाण नू जली कटी बात करी जाओ हो। जणो तो किमे ठा के खा रख्या है। अरे तू चुप रह, मन्ने तेरी शकल भी कोनी सोहनी लागदी, तन्ने बेरा नहीं इस चीज का, फेर बार बार वे बात दोहरावे है। जब मेरी शकल ही पसंद कोनी, तो क्यों ब्याह के ल्याओ थे? नाट जांदे घर क्यां ने, क्यों खुद की भी जिंदगी बर्बाद करी और क्यों मेरी भी? ना तो मैं तन्ने ब्याह के ल्याया, सिर्फ मेरा बाप के कारण तू इस घर में आ रही है, समझ गई? फेर तेरे गेल लेके आई थी, तेरे बाबू गेल कोन लेके आई। जरूरी था ब्याह करना? मेरी बात सुन ले, मेरे घर फेरे लिए थे तो बात खत्म। इब जितना मैंने समझाया है ना, उतना ही काम करया कर बस सिर्फ। के बात? जिस तरह आंगलियां पे नचाओगे, नुए नाचूंगी के? नाचना पड़ेगा, लुगाई से मेरी। लुगाई सूं, तो कौन सा लुगाई का हक दे रखा है मेरे ती? कौन दे? घर में काम आली लगा के छोड़ रखी है तन्ने तो, बस झाड़ू पोछा करी जाओ, और इसते फालतू कोई अहमियत कोनी मेरी इस घर में। तो कर ले फिर, किसने रोकी है? मना करी किसे ने? फिर यो भी बात क्यों कहे कि मेरी लुगाई से? कौन सा हक दिया था लुगाई का? एक सात फेरे लेके मांग में सिंदूर भर के बस आड़े तक क्या होया के? दुनिया की नजर में मेरी लुगाई है, मेरी नजर में जो है वो तन्ने बेरा है, ठीक है? बस लोगां की नजरां में ब्याह करया था, लोगां की नजरां में तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। इब किसे ने कहण जोगी भी कोनी। मेरे गैल ना जबान ना लड़ा, नहीं एक सपोड़ा में सब किमे सही हो जाए तेरा। हाँ, जबान भी मैं लड़ाऊं हूँ, खुद तो किमे कहंदा ए कोनी, जमा सापरूस है ने। पीछे हो, या पकड़ तेरा कोफा, या प्रॉब्लम दिन चाली आई, एक घूंट इसके भीतर ना उतर जा, कोनी पीऊं, ठीक से, मिल जाएगी शांति मेरे। तो फिर इतना टाडण लाग रहा, इसा कसूर के कर राख्या है? ब्याही आगी, यो ए कसूर है के? हाँ, यो कसूर है, ठीक है। फिर मेरा केली का कोनी, जितना मेरा उतना तेरा भी है। हाथ जोड़ू हूँ, चुप हो जा, मत ना तमाशा दिखाओगा हमने। तमाशा मैं ही दिखा रही हूँ, मेरी तो जिंदगी तमाशा हो रही है। तेरी जिंदगी तमाशा हो रही है ना, हो रही है ना, तो चुप रहिए, किमे ना बोलिए। देख, वा रही रसोई, जो तेरा काम है ना, वो कर ले जाके, चल। हाँ, काम वाली बांदी हूँ ना। ए, तू जा नेड़ ते। आई काम आली बांदी हूँ ने। हजार बार समझा ली, सिर्फ काम खातर ले रखी है, सिर्फ काम खातर। कोनी तू मेरी लुगाई, समझ में कोनी आवे इसके एक बार की। देखो, या मेरी चाची है। अर या मेरी मौसी। अरे तो के फोटो दिखाओगी तू इनके? मिला तो था इन्हें ब्याह में। ये भाई साहब जी जिन छो में क्यों आ रहे हैं? अरे उसका बोल करड़ा है, छो में कोनी आ रहा वो, किमे कहंदा होगा। तेज बोल का तो साफ बेरा लाग जा है, अक आदमी गुस्सा में बोलण लाग रहा है, अक स्वभाव इसा होवे है। अरे लाग गया है करे नू, तन्ने मेर आवे तेरी भाण की। छोड़ ना, उनकी टेंशन क्यों ले रही है? इब उनका ध्यान रखेगी के? वो तो दिन में चार बार लड़ेंगे, इसे टेंशन में और माड़ी हो जाएगी। पहली तो सही ने। टेंशन की बात तो सही, अपना ही घर है, और टेंशन फिर बाहर आले थोड़ी ना लेवेंगे। अरे तो बता तो दी, थोड़ा तेज बोल दे है। एक दिन मैं मैगी बनाऊं था, इतना तेज बोला मेरे पे मैगी पड़ गई। मखा ले भी के बात होगी, फिर नू बोला अरे मैं तन्ने ही बोलूं था। थम भाई हो उनके, अर वा बहू है। तो फिर तो मेरे ते भी घणा हक से उसका। बोली वे। तो गलती हो भी जाया करे, इतना थोड़ी ना कि इतनी तेज तेज चिल्लाण लाग रहे हैं वे बेबे पे। सही है भाई, तै जाया फिर मोरदी बन जा बीच में, है ना? थम क्यों ना कहते? के कहूँ? बहुत सुथरी शिक्षा दी तन्ने तो, मेरा दिमाग चल रहा है। मैं नीचे जाऊंगा उसके धोरे, उड़ता ही फेंक की मारेगा और फिर आड़े आके चुपचाला बैठ जाएगा। तो भाई तो हैं थारे, दुश्मन थोड़ी ना है जो मार देंगे। अर ऊं भी मैं कहूंगी तो फिर नू कह देंगे, अक आई ने दो दिन ना हुए हैं अर जीजा के सामने बोलण लागी, थारी तो चाल भी जागी। तो यार बात उड़े ही आगी, मैं बोलूंगा ना तो नू कहेगा, अक दो दिन ना हुए हैं बन्नो आई ने, अर इब्बे आगे बोलण लाग गया तू, बातां में आ गया दिखे। तो सही बात भी कोनी कही जावे के? सही बात होंगी वे तो कही जावेंगी। इसा मेरा भाई पागल कोनी, अक सही बात नहीं होगी चिल्ला होगा। एक थारा भाई है समझदार तो। तुम तो लड़न लाग गई। एक काम करो, थमने तो लागे डर, थम बैठे रहो उरे, मैं देखूंगी जाके के होण लाग रहा है। आजा देख ले, बन ले रानी लक्ष्मी बाई, मन्ने ना कहिए फिर ऊपर आगी ना। बाबू। बेटी, चाय ले आई। ले, मैं भी बाट देख रहा था चाय की, बेटी ले आई। बाट तो बाबू मैं भी देखूं थी, थारे ते बात करण की। अच्छा, मैं कहा, मैं चाय बना के दूं, बेटी बाट देखे थी। कहा, के कहती बोल? बाबू, किसी बात करो हो? मेरे होते हुए तम चा बनाओगे? हाँ, वा बात तो ठीक से बेटी, मन्ने तो तेरा चेहरा देखा उतरया उतरया सा, मन्ने न्यू सोची कुहाड़ा हांस लेगी, जा तक कह दी थी। तू मन्ने बात बता बेटी, के बात होगी? बाबू, बात तो थमने ही बेरा है, पर मन्ने नू बताओ, जे थमने नू बेरा था अक थारा बेटा मेरे ते ब्याह नी करणा चाहंदा, फिर यो धक्का ते जेवड़ा क्यों घाल दिया गल में? बेटी, एक बात बता, तू दुखी मत हो, उदास मत रह्या कर तू। एक बात बता, क्यां की कमी सै तन्नै? इस घर में सब क्यां की मौज सै, बाबू। खाण का, पहरण का, ओढ़ण का। हर चीज है ना, खाण पीण तै, ओढ़ण पहरण तै पूरी ना होया करै। लेकिन तम एक बात बताओ, मैं थमनै के कहूँ, मेरे तो नू समझ में ना आता। बाबू, कितनी क बर्दाश्त करूँ इसकी गलतियां नै? हर टाइम मुंह पर थपोड़ा मारूंगा कि वे बणा के दे दी तो वो कोनी खाणा, बाहर जाके पड़ जे, मेरे धोरै भी नी बैठ जेगी। के बात बाबू, ब्याही आ रही हूँ इसकै, अर इसनै तो इसा काम कर रखा है, जणू तो इसकै भाज के बड़ रही हूँ मैं। बेटी, तू के सोचै सै? मन्नै के मैं दिखता भाळता कोन्या, मैं भी नाज खाऊं सूं, तू ना बतावै के मन्नै बेरा नी पटै? अर बेटी, भाई, एक बात तू भी जाण ले, इस छोरे का सुभाव शुरू तै इसा है। तू देखती नहीं, मैं इसनै कितनी नरमी तै बोलूं अर मेरे सिर के ऊपर आवै है, जणू तो मन्नै कोई कसूर कर दिया। इसके काम धंधे की बूझ के, इसकी रोटी पाणी, इसके सेहत के बारे में बूझ के। कसूर तो कर रख्या बाबू थमनै, क्यूकर बोलेगा अगला सीधे मुंह? जिद अगले नै मैं पसंद ए कोनी थी, धक्का तै जेवड़ा घाल्या था हमनै उसके गळ में। ना तो वो मन्नै देख कर राजी अर ना वो थमनै देख कर राजी। बेटी, तमनै एक बात बता, तुमनै थारे ब्याह नै टाइम कितना होया है? थोड़ा टाइम डट जा, कोई बाळक चिलक हो लेण दे, इसका भी दिमाग अपने आप थोड़ा हबक जाएगा अर फेर दिमाग बटे पाछै बेटी सारे काम ठिकाणै आ जाएंगे, हैं? तू चिंता ना कर। कितनी क चिंता ना करूँ बाबू, खाणा पीणा, नहाणा धोणा सब कुछ हराम हो रह्या है। बाबू, सही कहण लाग रही है जीजी, म्हारे माँ बाप कोनी, म्हारे माँ बाप तो इब थम ही हो, तो थम तो सोचो म्हारे बारे में। बेटी, या ठीक है, तै मैं भी गलत कोन्या कहता। यो भगवान परीक्षा उसे आदमी की लिया करै जिसतै उसनै या उम्मीद हो कि हाँ, यो पास हो जाएगा। बाबू, हम तो जामे थे ना, उस दिन परीक्षा देण लागे थे, ये दिन आगे, और कितनी क परीक्षा देवां? बाबू, इब थारी बेटी हार ली इस परीक्षा में, और हिम्मत कोन्या मेरे में। माँ बाबू तो पहला ही सिर पै कोनी थे, चाचा चाचियां नै निरा खेत का काम करवाया, टाइम पै टूक दिया तो दिया, नी थपेड़ा मार के घर तै काढ दिए। और कितनी परीक्षा आया करै बाबू? एक बात बताऊं, जै इसी जगह, जिस जगह थारे बेटियां की बहू खड़ी है ना, जै इसी जगह थारी बेटी खड़ी होती, तो के करो ए थम? जिद बेरा पटै अक बिना माँ बाप की बेटी के आगे भी कोई ना हाथ रहने, तो उसका के दुख होया करै? आए बहू, भगवान नै, तू न्यू क्यों सोचै मेरै बेटी कोन्या? भगवान नै मेरै दो दो बेटी दे तै राखी, मन्नै बता दे, तम कदे बेटियां तै कम समझी हो तो। अर तन्नै, हाँ बेटी। हाँ बाबू, थम तो हमनै अपणी बेटी समझो हो। बाबू, जीजा तो कोन सुहाती जीजी एक फूटी आंख भी। कोई बात ना बेटी, सारे काम ठीक हो जाएंगे। मन्नै कह तै दी, अर तम तो जाणो सो, जब इकी माँ मरी थी, जब ये कोढ ओढ़ां नै छोड़ के गई थी मेरे हाथां में, अर तै यो शुरू तै इसा चिड़चिड़ा रह्या है मेरी बेटी। सारे काम ठीक हो जाए, तमनै कई एक दिन होए हैं आई नै, मैं जाणू हूँ ना अच्छी तरियां। बस मन्नै बता दी थारे तै बेटी, तम ना न्यू लटके लटके थारे चेहरे रहैं ना, तमनै देख के बेटी मेरा भी फेर दिल भरया हुआ है। जब मन्नै के मैं जाणती हो ना। अरे तो बेटी आज पाछै तम कती चिंता मत करियो, ठीक सै? छोड़ दो इस घर नै, जिस हाल पै है यो, उन्नै छोड़ दो, अपने आप ठीक हो जाएगा सब के। अर ले बेटी, या कप ले जा ले। बता यार, फेर बेटी तू समझाइए इसनै। ठीक है बाबू, मैं करूंगी बात। सुसरे जेठां कोई मतलब ना होता बहुआं गेल्या बात करण का, दोनों बाहण आपस में बैठ कर बता, क्यों नहीं समझ लेती इस घर की के कहाणी सै? जीजा, तुम जाण लाग रहे हो? ना, पजेब बणाऊं हूँ। जीजा, सीधा मुंह बात कर लिया करो कदे तो। तो दिखता कोनी, जूते पहरण लाग रहा बेटा, जाता हूँ जूते पहरूं हूँ। मन्नै कुछ बात करनी थी थारे तै। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, थम जीजी नै हमेशा छो में आए रहो हो, कदे भी थम प्यार तै बात नहीं करते, के बात है जीजा? बेटा, तै के बण रही है? सरपंच बणेगी इस घर की? फिर बाबू बैठे है नहीं बे, वो ही बहुत सै सरपंच बणन खातर। अर तेरा जितना काम है ना, उस पर ध्यान दे, फालतू बात पर ध्यान ना दिया कर। अर तू भी किसनै समझाण लाग रही है? इंसान नै समझाया जाया करै। अर यो तो डांगर हो रह्या है। जीजी, मैं तो जब पूछूं थी, मैं के बेरा अपणी मन की बता ए दे, अक चाहवै के है। अर इतने साल हो गए मन्नै आई नै, आज तक मेरे कोनी समझ में आया कि यो चाहवै के है। तो बावली तन्नै के बतावैगा यो? कोई ना बेबे, धीरे धीरे तो बेरा लागेगी। अब कोई ना बेबे, एकदम तै तो किसे के समझ में कोनी आवै, धीरे धीरे समझ में आवैगी अक चाल के रह्या है। देखी जागी बेबे, न्यू कह्या करै 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़ै, कदे तो म्हारे भी दिन अच्छे आवेंगे। अर छोड़ इन बातां नै, मैं बाबू नै कह दियूं, बुआ आवैगी, उस खातर कपड़े लत्ते ले आणे हैं। चाल एक बार बाजार में चाल आवां। ठीक है, चल। माँ, कॉलेज में जाऊँ हूँ मैं। कॉलेज में जा बेटी, मेरी आसंग कोनी। के होया माँ? मेरी छाती में दर्द हो रहा है। तेरे तो बुखार ए घणा तेज हो रहा है री माँ। हाँ, हाँ बेटी, बिठा दे मन्ने एक बार। आए। के बात हुई माँ? बेटी, के बात बताऊं तन्ने, मेरी छाती दुखै आज यार, बुखार भी हो रहा है। बेटी, आज कॉलेज की टाला कर, मन्ने डॉक्टर के दिखा ले। माँ, डॉक्टर के? माँ, मन्ने एक बार कॉलेज में जाणा जरूरी है, आज मेरे असाइनमेंट है, मैं आके दिखा ल्याऊंगी तन्ने डॉक्टर के। ठीक सै बेटी, तावली आइए। ठीक है माँ, तू एक काम कर, इब तू लोट जा अर गर्म पाणी मन्ने जग में धर दिया है, वो पी लिए, अर आप जाण की कोशिश ना करिए, मैं आके ले चालूंगी, हैं? ठीक। लोट जा। यो वो पार्क है जिस पार्क में अपनी जिंदगी की शुरुआत हुई। हाँ। चल आजा, वहां पर चल के बात करांगे। चल यार, थक गई मैं। देख ले, यो पेड़ भी कितना बड़ा हो गया। याद है, यो लगाया उस टाइम कितना छोटा था। और सा था। यार, मैं शुरू तै देखण लाग रहा था, जब तै आई है ना, जब तै मैं सुन्नी सी हो रही है। के बात है यार, सब ठीक तो है? ना यार, ऐसी कोई बात कोन्या, सब ठीक है। तेरे चेहरे की मासूमियत और तेरी मुस्कान देख कर बेरा लगा लूं मैं कि तू खुश है या दुखी है। तू 24 घंटे रोमांटिक ना होया कर, बस तू मेरे खातर टाइम काढ ले जा, इतना ही बहुत है। मेरी तो सारी जिंदगी तेरे खातर है यार, तू टाइम काढण की बात करे है, पर फिर भी कुछ तो बात है। अगर आराम तै बताओगा तो भी बढ़िया, फिर मैं गुस्सा होऊंगा, फिर बतानी पड़ेगी। तन्ने बेरा ना, तेरे पर गुस्सा मैं हो कोनी सकता। के बात है, बोल। यार, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। माँ की तबीयत खराब हो रही है? अर तन्ने मेरे तै इब या बात बताई भी कोनी है ना? के सोच रख्या काजल? तू मन्ने अपना भी कह है, मेरे तै प्यार भी करे है, और मेरे तै बात भी लुकोवे है। के बताती विक्की तन्ने मैं कि मेरी हालत खराब है, मेरे धोरे रपिये कोन्या मेरी माँ के इलाज खातर, यो बताती तन्ने मैं? हाँ, तो बतानी चाहिए थी ना कि रपिये कोनी। मरया थोड़ी हूँ मैं, जीऊँ हूँ मैं। जिंदगी मेरे साथ जीनी है तन्ने, तो ये चीज भी बताते हाण सोचेगी के बार बार? बस विक्की, छो में क्यों होवे है, शांत हो जा। छो में भी ना हूँ यार, मतलब आज तेरी माँ मेरी माँ अलग होगी, तेरी जिंदगी मेरी जिंदगी अलग होगी, तेरी फैमिली मेरी फैमिली अलग होगी, तू गरीब होगी, मैं अमीर हो गया। ये बात किस तरह आ गई यार लाइफ में यार? एक बार सोच काजल, मन्ने ब्याह कर रख्या है, उसके बाद भी मैं आज भी तेरा हूँ। जमा पाक पवित्र रिश्ता राख रख्या मन्ने मेरा, और फिर तू मेरे ते बात लुकोवे है। गलती होगी विक्की मेरे ते। इसी गलती जिंदगी में कद दोबारा ना करिए। और तन्ने बेरा है ना, तेरे अलावा मेरा इस लाइफ में कोई नहीं है। और जब माँ के किमे हो गया, तेरे किमे हो गया, तो के करूंगा मैं? किसने मुंह दिखाऊंगा? जब तक तू मेरे साथ है ना, ना मेरे और ना माँ के। मेरी आंख्यां ने देख्या, वो ए थमने देख्या? बेटी, लग गया था मन्ने भी, पर बेटी के बेरा, जो तू सोचे है वा बात हो अक ना हो। बाबू, थारे जाम की गलतियां पे पर्दा ना गेरो, यो वो ए था। बेटी, जै इसी बात सै ना, अर तो तू चिंता ना कर यार, पर्दा गेरण वाली बात है। बेटी, मैं पर्दा कोन्या गेरूं, इस बात नै मैं खुलवाऊंगा। थोड़ा आराम है। गोली ली थी। अच्छा। ठीक हो माँ जी? हाँ बेटा, ठीक सूं। पिछाणा नहीं बेटी। माँ, यो मेरी सहेली का भाई है। अच्छा। सहेली का भाई? हाँ, हाँ माँ, मेरी सहेली का भाई है यो। सहेली का भाई, यो भी न्यू कह सहेली का भाई, तू भी न्यू कह सहेली का भाई। माँ, वा उस दिन दीक्षा नहीं आई थी, उसके भाई का दोस्त है यो, ते फिर से उसका भाई ही होया ना। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटा, ठीक सै। माँ, ले पानी पी ले। चलो खड़े हो, लेके चलां आपने डॉक्टर के। चलो। चाल्या कोन्या जावै। चल माँ, चल, लेके चलेंगे। ना बेटा, पे डाल जाऊंगी। चलो, डालो, डालो। देख लिया बाबू, जे मैं अकेली होऊं अर नै, तो थम भी न्यू कह द्यो अक ना बेटी, तेरे आंख्यां का धोखा होगा। इब तो सब किमे दिख गया अपनी आंख्यां तै, इब भी मन्ने गलत बताओगे के? ना, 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 मन्ने तो अपनी आंख्यां देख्या है वो। बाबू, उन्हें आ लेण दे बेटी एक बै। मैं तो उस दिन भी कहूँ थी, अक मन्ने तो किमे गलत लागै है। मन्ने तो नहीं था मैं, तमने डांट दिया नहीं था मैं। उसने उड़े बाजार में पकड़ कर, उसके पकड़ कर लटूरां नै और उसकी उड़े शानी बनाऊं मैं। पर बाजार में तो तमाशा बना है। ईब आऊंगे जब, ईब कह दियो। कोई बात ना, आ लेण दे उसने, मैं अपने आप देख लूंगा। ले, यो आ गया चांद। अरे, कित जा रहा था तू? मैं बाबू काम गया था इधर। के काम गया था इसा? ये बाबू सारे काम बता दूं, के काम गया था? के काम गया था? किसकी गेला था? अरे किसकी गेला था तू बाजार में मोटरसाइकिल के ऊपर जिसने बैठा के अपने बाप की इज्जत का धूमा करण लाग रहा था तू? कौन थी वा? बाबू किसी बात करो, कौन थी वा? के बात? झूठ बोलेगा? मेरी आंख्यां में आंख घाल के झूठ बोलेगा तू? या मोटरसाइकिल, ये लत्ते, या बुरशट, वो है तू? कौन थी वा? कौन थी वा? छह आंख थी म्हारी, मैं अकेली कोन थी जो मन्ने पागल बना देगा तू। बाबू ने अपनी आंख्यां ते देख्या है, अक उसकी औलाद कड़ै गू खांदी हांडै थी। और तू फिर भी झूठ बोलण लाग रहा है। अरे बता दे कौन थी वा? या साची बताइए मन्ने, या वाए है ना जिसकी गेला तू ब्याह करण की कह था, तू न्यू कह था कि मैं उससे प्यार करूं, वाए है ना या? हाँ, जिदे तो घरां माणस का दीदा कोन लागदा। लुगाई कानी क्यों लखावैगा? बाहर नई नई मिलण लाग रही इसने। अर तू के सोचे है, मन्ने कुछ कोन्या बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है। इस बहू की गेल्या तन्ने ब्याह जरूर कर राख्या है, पर आज ती तन्ने इसती पत्नी का दर्जा नहीं दिया। ये दोनों बहू मन्ने सदा अपनी बेटियां तै बढ़ के मानी है, पर निरभाग बेशरम, तन्ने आज मेरे आगे वो दिन ल्याके खड़्या कर दिया, अक मन्ने इनने के स्यामी के बात करनी पड़ रही है तेरे तै। बाबू, तम गलत समझ रहे हो। अच्छा, गलत भी हमें? हाँ, के बात है? गुलछर्रे उड़ांदा हांडै था, मोटरसाइकिल पे गप्पम गप्पा हो रहा था, म्हारी फूट रही थी के? हैं? इतने दिनां तै थोबड़ी पे मारूंगा, आगे ना बोलिए, चुप थी, मेरा खसम है, कोई बात कोनी। क्या लेकिन तन्ने के करया? ऊपर ने करे, तले ने के लगावा है? तो कोई बाइक पे बैठ गया तो इसका मतलब ये थोड़ी है वा लुगाई हो जाएगी। नू मेरे गेल कोनी कोई बैठ के जांदा, हैं? मैं कोन जांदी किसे के गेल बैठ के, मेरे गेल कोई कोनी हांडदा। तेरे गेल बड़ी लुगाई बैठ बैठ के जा है। किमे लालच सै, जिदे हांडै नई नई लुगाई बनांदा। अपनी जबान नै बंद राख ले, समझ गई? अरे इस आंगली नै नीचे कर ले, नी आज मन्ने आंगली तोड़नी आवे है। बेटी, डट जा तू एक बै। कोई चोर कदे न्यू नहीं कहा करता है, अक मैं चोर सूं। चोर होया करे थ्याए का, और तू हमने थ्या रहा है। एक बात बता मन्ने तू, बिल्ली आंख मूंद के दूध पिया करे, इसका मतलब न्यू नहीं वा दिखती कोन्या किसे ने। या शुक्र मना, मन्ने ओड़ा बाबू चुप राख दिया, नी ओड़ा पकड़ के मार्केट में तेरी गुद्दी और दो देवर तेरे कान के नीचे। फिर क्या इज्जत रह जाती? अरे तू के सोचे है? सिर्फ हमने देखा है तू? ये दुनिया कै आंख लाग रही है, दुनिया देखे, दुनिया कै दिमाग दे रखा है राम ने, समझे सै, कान दे रखे हैं, सुने सै दुनिया वाले। तन्ने बेइज्जती कर रखा धर दी मेरी, हैं? बाबू, तम उड़ै रोक लेते मन्ने, रोक लेते तो तमने असलियत भी बेरा पाट जाती। बाबू, सारी चीज गलत कोनी होया करे। तेरी जानकारी में वा छोरी दोस्त है मेरे, गैल पढ़्या करती। ठीक है, उसकी माँ की तबीयत ज्यादा खराब है, उसने लेके हॉस्पिटल में गया था, गलत कर दिया हमने किमे? हाँ, लोगां के साधन साधता हांडे है। तड़कै मैं भी दोस्त बणा ल्यूं, मैं भी वो किसे नै ठा के ले ज्यूं अर कह द्यूं अस्पताल में गई थी। एक बात बताऊं तेरे ती बेटा, बेटा तन्नै ठीक करया, तन्नै गलत कोन्या करया, अर मैं भी जाणू हूँ, मन्नै तेरे ती गलत संस्कार कोन्या दिए, पर तन्नै जरूरत के थी किसे छोरी ती अपणे पाछै बैठा के बाइक के ऊपर बाजारां में धक्के खाण की? बाबू, इब मैं तमने किस तरह विश्वास दुआऊं? अर मानता हूँ कोनी, मैं तो छाती चीर के दिखा दूं कि देखो बाबू, मैं गलत कोनी। बाबू, उसकी माँ की तबीयत बहुत ज्यादा खराब थी और वो छोरी, चक्कर आवैं थे बाबू उसनै, जब नू पकड़ के बिठा राखी थी, कदे पड़ ना जा। बाबू, कोई बात कोनी, हो सकै है अपणी आंख धोखा खा गई हो। कोई बात ना बेटी, बेटा ठीक सै, चल हमने मान ली, तू ठीक कह सै, पर बेटा आगे तै इस बात का ध्यान राखिए, इस बहू की आंख्यां में आंसू नहीं आणा चाहिए। अरे अबला के आंसुआं में बहुत घणा दम हो सै। जिस आंगण में किसे घर के पुत्र वधू का आंसू पड़ जाया करै ना, उस घर का सवा सत्यानाश चल्या जाया करै। याद राखिए इस बात नै। बाबू, मैं क्यां तै आंसू काढूंगा इसके, मन्नै के जरूरत है, नू बताओ ना। कोई बात कोनी, रो ना, मुंह धो के कपड़े बदल ल्यो। जा भाई, कपड़े लत्ते बदल ले, रोटी पाणी घाल के दे दे बेटी इसनै, जा। जा बेटी, तू भी अपणा काम धाम कर ले। बेरा ना, यो तो मन्नै सदा तै आंख बांधता आया है, या बात भी साची सै अक झूठ सै। हे भगवान, यो ठीक हो तै बढ़िया है। जै मान ले साची में कोई इसी उसी बात होगी ना, तो इस बहू का जीवन बिरान हो जाएगा। बचाइए मेरे घर नै। विक्की, बहुत हो गया बस, ये मेरे तै नहीं रहा जाता। और शादी कर ले मेरे तै, घुमावै ना बातां नै। यार, मैं बातां नै कोनी घुमाता यार। यार, यार के है विक्की, ब्याह कर मेरे तै। काजल, तो यार करांगे ब्याह, रुक तो जा यार, मन्नै कुछ सॉल्यूशन तो करण दे यार, मन्नै सोचण तो दे यार। इब के सोचणा पड़ रहा तन्नै, इतने साल रिलेशनशिप में हो गए, जब ना सोची के, जब मेरी जिंदगी बर्बाद होण लग रही थी? यार किसी बात कर, मैं तन्नै छोड़ के थोड़ी गया हूँ यार। तो ब्याह भी तो नहीं कर रहा, छोड़ के नहीं जा रहा तो। मन्नै नहीं बेरा, मेरे तै ब्याह कर। यार तै तो इसी बात करण लाग रही, जणा हथेली पर सिरसम हरी हो जाएगी यार। मूसा मूसी का खेल है यो, एक बार उरै नै गुलाची मारूं, एक बार उरै नै, हो गया ब्याह। यो मूसा मूसी का खेल था जो इतने साल तै चाल रहा था मेरी गेला? इब क्यों इतना सोचणा पड़ रहा तन्नै? तन्नै कही फिल्म देख के आणी है तो मैं फिल्म देख के आई, तन्नै कही उस कैफे में जाणा है तो मैं उस कैफे में गई, तन्नै नू कही उड़ै घूमण जाणा है तो मैं उड़ै गई। इब क्यों तन्नै इतना सोचणा पड़ रहा है ब्याह करण तै पहला? मेरी जिंदगी बर्बाद करण तै पहला नहीं सोची। अरे इब तन्नै तेरी लुगाई प्यारी लागै, तू ब्याह खातर सोचता भी नहीं। काजल, किसी बात करण लाग रही है यार? तन्नै बेरा है ना, तेरे बिना तो यार मेरा एक दिन, एक घंटा, एक मिनट भी कोनी लिकड़ै। अर तू नू कह लुगाई। अच्छा, ऊं तू मेरे बिना 1 घंटा, 1 मिनट नहीं रह सकता, और मेरे तै ब्याह करती हाण तन्नै इतना सोचणा पड़ रहा है विक्की। तो के करूं फिर, उसनै मार दूं? मन्नै मतलब कोना, मार चाहे राख, 2 दिन के भीतर मेरे तै ब्याह कर। काजल यार, तन्नै मैं किसी असमंजस में गेर दिया यार। ना मैं उसनै छोड़ सकता अर ना मैं तन्नै छोड़ सकता। मन्नै ब्याह करया सिर्फ इस मारी कि मेरा बाप की नाड़ भी ना झुकै और मैं तेरी गैल भी रह जाऊं, अर तू मेरे ती समझ कोनी रही यार। विक्की, मैं समझण लाग रही हूँ सारी, फिर तू मन्नै तो समझ, मेरे पे के बीत रही है, मैं क्यूकर जी रही हूँ। 1 साल तै मैं घुट घुट के जीण लाग रही हूँ, मेरे सपन्यां में आवै दमासदे, मैं अपणे आप नै क्यूकर रोकूं हूँ, मेरी तो समझ ले। मैं तेरी गेला रहूं हूँ, घूमूं हूँ, फिरूं हूँ, अर तन्नै नू लागै मैं खुश हूँ, पर विक्की मेरा जी जाणै है मैं घरां जाके कितनी रोऊं हूँ, कितना जी दुख पावै है मेरा। 2 दिन, 2 दिन है तेरे धोरै, तीसरे दिन तन्नै मैं नहीं पाऊंगी, सोच समझ के कदम उठाइए। काजल, काजल, काजल। सुणो के? देख, सुणती भी। हाँ। के बात? आवाज कोनी आवै? तो बिना सुणी आग्या मारते, मन्नै सपने आवैं थे तू बोलैगी। थमनै बेरा आज के होया? के हो गया इसा? टाबर टिक्काकरण हो गया के पड़ोसियां का? चुन्नी पकड़ाइए एक बार। टाबर की बात कोन्या। तो? थमनै बेरा है, आज बाबू नै ना जीजा बस, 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 समझ गया मैं। तो दुनिया आवै सै, लिफ्ट दे दी होगी किसे तै। लिफ्ट देण में नै अर गैल छोरी हंडाण में निरा फर्क होवै है। जीजी बतावै थी, नू बोली गम्फे भरे बैठे थे। भाभी का तो चाल गया दिमाग है। लागै तो मन्नै भी नुए है, मन्नै भी कोनी देखे वे दोनों। बाबू और बेबे बात बणा रहे हैं, अक बैठे थे अर घूमण लाग रहे थे। चम्मच और पकड़ा दो उड़ै। अरे वाह, ये तो बहुत तेज है। इब तू नू कह दे, मन्नै देखे सैं, अरे नू कह, मन्नै तो देखे भी कोनी। देखे कोनी, मन्नै तो बात सुणी थी उनकी। तो या चा बणा लेगी कि नहीं? बणाण तो लाग रही थी, रख गई। इसा बावळा कोनी वो, अर किसे नै बिठा लेगा। न्यू तो जीजा ने भी कही। छोड़ इन बातां ने, किमे और बात सै तो बता, क्यां तै बुलाया था? मेरा तो टाइम पास कोनी हो रहा था, मन्ने तो जब बुलाए थे थम। अरे ठीक सै, शकल सोहनी कोनी, बात तो सुथरी कर लिया कर कम तै कम। सारा दिन काम करो, आड़ै टाइम पास करो थारा ना। हाँ, हो गया होगा ब्याह, ना तो अंधेरा में दिखो भी कोनी, कोई ब्याह में भी ना। अरे खुद नै देख ले, यो चश्मा चश्मा दिखा मुंह पर, खुद तो दिखे भी कोनी। महात्मा गांधी का फीमेल वर्जन। हाँ, मैं तो हूँ महात्मा गांधी का फीमेल वर्जन। मैं ना होवे ना, तो ढकणी में चून घाल ले हांडो है। अपना ब्योंत देख्या करो, बात बात मारण के हो थम भी। अर जाओ, जाके न बाहर बैठ जाओ, नी फेर बाबू कहोगा अक एक लुगाई के धोरै बैठता कोनी अर दूसरा उठता कोनी। ओहो, फिर ना बुलाइए दोबारा। जाओ, बैठ जाओ। भाणो, तेरे तै इतनी बार समझा ली मन्ने, तेरे समझ में कोनी आओ के एक बार की है, तेरे तै इतनी बार कह ली, अरे तू आराम तै सुधर जा, आराम तै सुधर, पर ना, तू मान्या कोनी, तेरी होगी आदत खराब है ना, है ना? कितना ही समझा ले तेरे, तेरे समझ में कोनी आवे। जब तन्ने नू बेरा है, मेरी किसी भी चीज का हाथ कोनी लगाना, मन्ने कोनी अच्छी लगती, क्यों तेरे बार बार हाथ लगाया करे, हैं? क्यां तेरा हाथ लगाया करे बार बार? पागल हो रहा है के भाई? पागल हो रहा है? परे नै हो ले, नहीं मैं बोल जाऊंगा तो मेरा भाई है, ठीक है? तो मारेगा भाई जान तै? मारूंगा, इसके काम ही इसे हैं, इसके काम ही इसे हैं। तो बात क्या होगी, क्या कर दिया? बात क्या होगी? इसने कितने दिन हो गए रहते? बूझिए एक बार, कितने दिन हो गए? एक साल होने वाला इसने, इन्हें भी तो नू नहीं बेरा के मेरी फेवरेट बुरशट कौन सी है, हैं? क्यां तै प्रेस करके जलावा हूँ कपड़ां ने। नू ने ले जाने। खुशी, छोड़ दे बेटा इसका हाथ। बस जीजा, बहुत हो ली है। खुशी, इब तू भी मेरे गैल जबान लड़ाओगी के? तो भाई तेरे काम ही इसे हैं। मेरी बात सुन। बाबू। अरे क्या कर रहा है तू? क्या गदर मचा रखा है यो? गदर? तू ऐसे किस घर में? बाबू, गदर के मचा रखा है? इके समझ में कोनी आवे, एक बार की हिंदी में समझाई ओड़ी। समझ में तेरे कोन्या आंदी, तू दंगा लड़ लाग रहा है, यो घर सै, घेर कोन्या, जंगल कोन्या यो। अब हाँ। तू साइकिल के पाक रहा भाई, मैं जीऊँ हुई बे, मरे बांध लिया के? तो मन्ने पाकण ने के कर दिया बाबू? इन्हें नू कोनी दिखा के मैं इसका खसम हूँ, मेरी बात माननी चाहिए। अरे और क्या करेगा तू? तू छोरे की गिट्टी पकड़े खड़ा था रे। अरे तेरे तै छोटा सै यो, तन्ने इसके सर पर हाथ धर के पुचकारना चाहिए, तन्ने इसका गला पकड़ लिया आज। छोरे का किमे होगा ना, बता दी है, तेरी खातर कोई जगह नहीं रहेगी मेरे दिल में। बाबू, यो मेरे गैल जबान लड़ान लाग रहा, वा कोनी दिखती तमने? तन्ने कोई ज्यादती करी होगी के मैंने किमे कही होगी, तन्ने मैं जानू उतरा मैं चीज से। बाबू, भाभी के मारण लाग रहा है। बेटी, इन हाथ है तेरे ऊपर। अरे क्या खातर? के है तू इसा? ले, ले। शर्म कोनी आती तन्ने, मैं खड़्या रहना, तेरा बहू के ऊपर हाथ की तन्ने हिम्मत क्यूकर कर दी है? बता दी है, आज के पाछे गोरा मन्ना बहू की कान्या ना, तेरी दोनों आंखें ने काढ ल्याऊंगा। बाबू, एक बुरशट के तो प्रेस कोनी करी, बस उसे बात पे। अरे वा जला दी वा, तेरी बुआ ले आओगी क्या उसने ही पे? अरे तो फिर क्या हो गया, एक बुरशट जल गई तो इसने जीता मारेगा के तू? हैं? सारा काम करे है घर का, तड़के 4 बजे उठे है, इन्हें सोते सोते 11 हो जाए काम करते करते, फिर भी तन्ने शर्म कोनी आती, तू करे के है रे? के करे? काम तो करे, होड़े जाकर आ जाए तू। बाकी यार साबत दिन तू 4-4 घंटे, 5-5 घंटे दिन में पड़ा सो जा है, रात ने सो जा है, तड़के वारी उठे है। एक बात बताऊं, इस बहू के ऊपर अत्याचार मत करे, अगर इसने बद्दुआ दे दी ना, तेरे घर का नाश हो जाएगा। बाबू, दे देंगे बद्दुआ, मन्ने जरूरत भी कोनी सी बनने की, तब से लेके दी थी। तेरी किसने जरूरत है? बेशक चला जा, तेरी जरूरत कोन्या मन्ने। मेरे बेटी कोन्या तो के हो गया, ये दोनों मेरी धर्म की बेटी सै। भगवान ने मेरे बेटी ना दी, इसका मतलब न्यू ना है अक मैं इन्हें बेटी कोन्या मानता, बेटी तै बध के मानूं सूं। ठीक सै बाबू। कोनी चाहिए ना मैं तमने, कोनी चाहिए ना, औलाद कोनी चाहिए ना तमने। ऐसे क्या है, बात कहनी है तन्ने? कोन्या चाहिए, कोन्या चाहिए। अरे के कोन्या चाहिए? मन्ने सब चाहिए, मन्ने बहू भी चाहिए, तू भी चाहिए, यो भी चाहिए, या भी चाहिए। पर मन्ने लागत तन्ने मैं नहीं चाहिए। मन्ने के नहीं करया रे? तेरी खातर के ना करया, तो मन्ने इस घर की खातर के नहीं करया? हैं? भूल गया तू इधर। वो देख सकता। अरे मन्ने तो बाप छोड़, मन्ने तो माँ बन के ही पाले हो। आता तो थारी गेला। अरे पहले थारे ती टुकड़े तोड़ तोड़ खुआए हैं, बच गया जो वो मन्ने खाया है। आज तन्ने मेरे ती यो दिन दिखा दिया, तन्ने मैं मरा मान लिया। इस तै बढ़िया, यो दिन दिखाण तै बढ़िया है तो मन्ने जहर दे के मार दे। जिस हाथ तै तन्ने तेरे छोटे भाई का गिरेबान इसका गला पकड़ा, उन हाथ तै तेरे बाप की घिट्टी भींच कर मार दे मन्ने। बाबू, पागल हो रहा है के तै? पागल? अरे पागल तो इसने मैं कर दिया था तो कोन्या। कितने दिन तै सोचने लग रहा हूँ। अरे भाई। या मेरा नहीं जाए, इस घर बाहर ही है ना। मेरी इज्जत, मेरी इज्जत और मेरी आबरू और मेरी आन और मेरी बान शान के कारण इस घर में डट रही है। ना आज थी के मेरा के कर जाए, जेल में पड़ा पावे तू भी और मैं भी। मैं मर के लिकड़ूं और तू बूढ़ा होके लिकड़े। दिखण लाग रहा बाबू मन्ने, इस घर का नाश या कराओगी। ले बेटी, डरे मन्ने कुछ ना करायो। इसकी ए गादड़ भभकी मन्ने देखते देखते जमाना हो लिया। मैं मर जांगा, मैं रेल तले कट जांगा, बिजली का हाथ ला दूंगा। यो किम्मे हाथ ना लावे, यो तेरे तेरे हाथ ला सके, तन्ने पीट सके अपने भाई ने। अरे बेटी, मैं तेरा धर्म का बाप सूं, जै मन्ने किम्मे जाणती मानती हो ना, अरे तो देख, तेरे आगे हाथ जोड़े खड़ा हूँ। बेटी, इस बात ने आड़े भूल जाइए। तू इस बात ने लेकर दोबारा तो अपने दिल में कोई भी कुंठा मत बढ़ा लिए मेरी बेटी। मन्ने माफी मांग ली, बात ने आड़े भूल। ना बाबू, किसी बात करो हो? अर थारी कोई गलती थोड़ी है, गलती तो मेरे कर्मां की है। जा बेटी, भीतर जा, बड़ी स्याणी। भाई, कोई बात ना, तेरा बड्डा भाई सै, कदे तू भी न्यू सोच जा, मेरे ऊपर हाथ ठा दिया तो उसने ज्यादती करी है। छो छो में, अरे बालकपण में भी मार दिया करता रही, इसा ए सै यो। कोई ना बाबू। डर इस ते मन्ने भी लागे है। मैं तो छोटा हूँ, भाई बड्डा, मार दी तो के बात होगी? कोई बात ना बेटा, जा तू भी कर ले अपना काम धंधा। हे भगवान, बता दे मन्ने मेरी गलती के सै, यो छोरा चाहवे के सै, क्यूकर इस घर ने आगे ते चलाऊंगा मैं? राखिए मेहर। गलती होगी, मन्ने माफ कर दे, आगे जिंदगी में कदे इसी गलती कोनी करूंगा मैं। किसी बात करो आप, आपकी थी तो हाथ ठा दिया, पर मन्ने उन बात का कुछ बुरा ना लाग्या। आप न्यू ना कहो, कोई बात कोनी, इंसान ते गलती हो जाया करे, लेकिन अगर आप इब भी मन्ने कुछ मानो, कुछ समझो तो मेरे खातर बहुत सै। मैं बताऊं, जब आप मेरे ऊपर धक्के भी मार दोगे ना। ना ममता, इसी बात दोबारा ना करिए यार। हो जाए गलती इंसान ते, तो इसका मतलब यो थोड़ी है कि वो जिंदगी भर उसा रहेगा। गलती सुधारने का मौका भी तो मिलना चाहिए, और मैं मेरी गलती सुधारने लाग रहा हूँ ना। मन्ने माफ कर दे तू। कोई बात कोनी, आप इब भी सही रह जाओगे ना, मेरे खातर बहुत है। देख, मैं है ना अपने ब्याह होने के बाद आज तक कदे प्यार ते तेरे ते बोल्या भी कोनी, और आज मैं स्पेशल इस मारी दूध लेके आया हूँ तेरे खातर कि हाँ, ममता ने आज मेरे हाथ ते इसा दूध पियाऊंगा और जिंदगी भर याद रखेगी। ये होगी ना ममता, तू पी ले। को है, काजल। समझ गई? विक्की, विक्की, अरे बेटा, के हो गया? रोण क्यां तै लाग रह्या सै? ममता। ममता? जी? देखे बेटी, के हो गया ममता के? बहू। बाबू, जीजी की सांस कोनी चल रही, डॉक्टर धोरै फोन कर ल्यो। किसी बात करे बेटी? बेटी, डॉक्टर के जाके के करांगे? या तो माटी मिल ली। अरे विक्की, अरे के हो गया बहू के? बाबू, मन्ने कोनी बेरा। मैं सुबह गोली मारे था, आके मन्ने देखी तो चादर ओढ़े सुत्ती पड़ी थी। यो कैसे? मैं तो बाबू लागे तो न्यू ना दूध का गिलास उघाल ली। भाई, मन्ने लागे इस बहू ने किमे मिला के पी लिया। अरे, मैं तेरे आगे रोया करता, मत ना इसने इतनी सतावे, ये अपने आप के किमे कर लेगी। देख आज वो ए दिन आ गया, खा पी के जी दे दिया। बापू, मन्ने कोनी बेरा था कि न्यू हो जाएगा। अरे, तन्ने ना बेरा था, मन्ने तो बेरा था। मन्ने न्यू बेरा होता तो मैं कुछ कोनी कहता इसने। के करूं बाबू, मैं गलती होगी मेरे पर बहुत बड़ी। अरे, इब के बताऊं बेटा, जो होणा था सो हो लिया। अरे, मन्ने तेरे ती पहला समझाई थी, पर तन्ने मेरी बात मानी कोन्या। अरे, मन्ने दुनिया देखी सै, अर वाए होके रही, जिसका मन्ने डर था। चाल भाई, संगवाणी पड़ेगी इसकी माटी। चाल, चाल भाई। न्यू करे तो कोना टाण बाजे भाई, न्यू करे तो। विक्की, मन्ने तेरे ते या उम्मीद नहीं थी। काजू ए, ए काजू, कित सै बेटी? ओहो, छत पे खड़ी है के? बेटी, क्यां तै रो है? के बात है? कुछ नहीं माँ। कुछ नहीं माँ, तू रोण लाग रही? ना माँ, वो मन्ने बस तेरी बीमारी आले दिन याद आ गए थे। फेर इब को समय बीमार हो बोली बेटी? हट, रोया करे कदे ना, रोण का कोई काम कोनी। अरे बेरा, अरे बेटी, मन्ने तेरे खातर एक सुथरा छोरा देख्या है। अरे बेटी, बढ़िया उनका घर है, सुथरा छोरा है, नौकरी भी लाग रहा है। माँ, छोरा देख्या है? मेरे तै पूछ तो लेते एक बारी, मन्ने ब्याह करना भी है कि नहीं करना? ब्याह करना ना करना, ये कौन सी बात कही बेटी? बेटी तो राजा महाराजा की भी कोन खटाई, अर आपां तो रहे गरीब आदमी। अर बेटी, सही टाइम पे सही घर का सही छोरा मिल गया। अरे वो रोण वाले दिन खत्म हो गए अपने। माँ, किसी बात कर रही है तू? मैं तन्ने छोड़ के क्यूकर जा सकूं? तू बीमार रहे है, मैं कोन्या जाऊं। ए बावली बेटी, बीमार हूं मैं, ठीक सूं इबे, मेरे के हो रहा है? ना माँ, मैं तन्ने छोड़ के कोन्या जाऊं, मेरा जी ना लागे। ए बावली बेटी, एक दिन ब्याह तो करना ही पड़ेगा। ना माँ। देख किसी बात करे है, ना माँ। ए हम भी तो आ रही हाँ। हेलो। हेलो। हाँ। मैं लोकेशन भेजी थी, जल्दी आ जा। आऊँ हूँ। माँ, एक सहेली का फोन आ गया, मैं एक बार जा के आऊँ हूँ। जा तो बेटी, दिन छिपण हो रहा है, आराम तै जा, बाजू बाज हो रही सै। विक्की, विक्की, तेरा फोन क्यों नहीं मिले था 2-3 दिन तै? यार, मेरे तो यार टेंशन हो रही थी। तन्ने कहूँ थी ना, 2 दिन में फैसला कर दिए। मैं तन्ने सोचता, मैं कदे किमे ऊंच नीच ना होगी हो। अर सुन, अर जो तू चाहो थी ना, मन्ने वो कर दिया। इब तेरे और मेरे बीच में कदे कोई नहीं आ सकता। कोई नहीं आ सकता? मतलब विक्की, तू कहना क्या चाहवे है? उसने तलाक दे दिया? तलाक कोन दिया, मन्ने उसकी जिंदगी ते छुटकारा दे दिया। इसका मतलब तूने वो जान ते मार दी? हाँ, तन्ने तो कही थी। अरे बेशरम आदमी, तन्ने एक औरत की जान ले ली, उस औरत की जिसने अपना सब कुछ छोड़ के तेरे खातर सब कुछ करया रे, सब कुछ, तेरे सारे अत्याचार सहे। तन्ने उस्से की जान ले ली, तो कल ने कोई अच्छी आगी तो तू मन्ने भी छोड़ देगा? काजल। मैं एक हत्यारे के साथ कदे भी नहीं रह सकती, विक्की। काजल, किसी बात करण लाग रही है? तन्ने तो कही थी मेरे तै। तू है, मन्ने शर्म आ रही है अपने ऊपर नू सोच के कि मैं एक हत्यारे के साथ रह रही थी। मेरा तेरे साथ कोई रिलेशन था। तो काजल, तन्ने तो कही थी कि अपने बीच में तै हटा दे उसने। मन्ने तो जद्दे हटाई यार। मन्ने मजाक करया था, मन्ने न्यू नहीं कही थी तू किसी इंसान की जान ले लिए। और उसकी जिसने तेरे सारे अत्याचार सहे, विक्की। आज से तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है, तू मेरे खातर मर चुका है। भूल जाइए तेरी जिंदगी में कोई काजल भी थी। रुक जा छोरी। विक्की, या छोरी वाए है ना, जो उस दिन हमने बाजार में तेरी गेल्या तेरी मोटरसाइकिल के पाछे बैठी देखी थी, वाए है ना? बाबूजी, यो के बतावैगा, मैं बताऊंगी। हाँ, वाए हूँ मैं। या आड़े करण के लाग रही है? भाई ने बुलाई होगी। किसने बुलाई था? के करण लाग रही है? मन्ने बात बता, के बात है, बात बता मन्ने। चुप क्यां तै खड़ा है? मन्ने बताता क्यों नहीं, बात के सै? मैं बताऊंगी बाबूजी आपने, यो घटिया इंसान के बतावैगा। आपके घर में जितने भी रोले हुए हैं ना, उनकी जिम्मेवार मैं हूँ। और आपने के लागे है, आपकी बहू ने जहर खा के जान दी है? उसने मारण आला यो है, इसने जान ली है उसकी। अरे, के कहे या? किसी बात करे है काजल तू? या झूठ बोले फिर? इस घटिया इंसान ने इसी सजा दियो बाबूजी, यो जिंदगी भर याद रखे। तो नजर नहीं मिला पा रहा। इसका मतलब या जो भी बोला है वो सही बोला है। जिसने अपनी सारी जिंदगी तेरी खातर कुर्बान कर दी। अरे जलील आदमी, जिस औरत ने तेरे सारे अत्याचार सहे, अपनी सारी जिंदगी तेरे कदमां में बिछा दी, अर कदे फाल नहीं पाड़ी, कदे मेरे आगे वा न्यू नहीं बोली कि वो मेरे ऊपर अत्याचार करे, उसकी तन्ने जान ले ली रे। जीजा, मैंने थारी कितनी इज्जत करी, भगवान की ढाल मान्या करती मैं थमने, अर थमने यो के करया? मेरी भाण मार दी सगी, और वो भी किसकी खातर? उस छोरी खातर जो थमने इस टाइम पे ही छोड़ गई। भगवान कोनी जीजा, तू शैतान है। अरे, तन्ने शर्म कोनी आई? मन्ने तेरे ती ये संस्कार दिए थे, मेरी परवरिश में कड़े कोई कमी रह गई थी, जो आज तन्ने मेरे घर में तै एक सदस्य कम कर दिया? मेरे घर की लक्ष्मी थी वा, मेरे कुल की पुत्र वधू थी। अरे, बड़ी बहू थी इस खानदान की, तन्ने उसकी जान ले ली। मेरा खून नहीं सै तेरी रगां में? आज तक मेरी खातर तू मर गया, तेरी खातर मैं मर गया। और तू के सोचे है, इतना बड़ा पाप करे पाछे, यो गुनाह करे पाछे तू बच जाएगा और मैं तन्ने बचण दूंगा? कती नहीं। और मैं तन्ने तेरी जगह पर पहुंचा करूंगा। या घर नहीं है, तेरी असली जगह जेल की काल कोठड़ी है। चल दीपक, पकड़ रे इसने। बाबू। अरे, बाबू। चल। नहीं जाओ, हैं? तू ना जाओगा तो और मैं जाऊंगा जेल में। चल, लेके चल इन्हें। माँ। आ गई बेटा, आई लेट होगी। माँ, आज तेरी बेटी ने अपनी जिंदगी का अंतिम फैसला ले लिया। अंतिम फैसला? के बात, के हो गया? ना होया कुछ नहीं, तन्ने बस जो मेरे खातर छोरा देख्या था ना, मेरा उस गेला ब्याह करवा दे। और भी बढ़िया बात सै तो, करवावांगे ब्याह तो बेटा। हैं? ब्याह का लायक होगी मेरी बेटी। अर हाँ भर ली, देख्या, मेरा तो बहुत खुशी हुई। न्यू क्यों करे है? ए, न्यू क्यों करे बोली बेटी? बात बता, बात के है?